भोजपुरी के आपन पहली खाटी फिल्म मिलल अब से करीब 6 दशक पहले 1963 में, जब हिंदी सिनेमा के चर्चित चरित्र अभिनेता नाजिर हुसैन गंगा मैया तोहे प्यारी चढ़ैबो बनौलन। नाजिर हुसैन साहेब उत्तर प्रदेश के गाजीपुर जिला के रहे वाला रहलन। अब 61 साल बाद गाजीपुर के ही राधे श्याम राय कौन कसूर के जरिए भोजपुरी के सिनेमाई दुनिया में कदम रख रहल बाड़न। मकसद बा भोजपुरी सिनेमा के ओही गौरव के वापिस ले आई जवन बाजार के चक्रव्यूह और अश्लीलता आ वल्गैरिटी के मकड़जाल में फंस के कहीं गुम हो गईल बा। बदनामी के ओ दाग के धो